કચ્છ ભુજ ખાતે ગુજરાત ઇન્સ્ટિટ્યૂટ ઓફ ડિઝાસ્ટર મેનેજમેન્ટ દ્વારા ટ્રેનિંગનું આયોજન કરવામાં આવ્યું હતું જેમાં સિવિલ ડિફેન્સના હેડે વાત કરી હતી હા મારું નામ એ એ છે હું ગુજરાત પોલીસમાં ડીવાયસપી તરીકે ફરજ બજાવું છું અને હાલ ડેપ્યુટેશન ઉપર સિવિલ ડિફેન્સ ડિપાર્ટમેન્ટમાં સિવિલ ડિફેન્સ ટ્રેનિંગ સેન્ટર છે ગુજરાત એના હેડ તરીકે અત્યારે ફરજ બજાવું છું આજે કચ્છ જિલ્લામાં સિવિલ ડિફેન્સની જે યુનિટ છે ભુજમાં એની અંદર ગુજરાત ઇન્સ્ટિટ્યૂટ ઓફ ડિઝાસ્ટર મેનેજમેન્ટ એટલે ગાંધીનગરની જે સંસ્થા છે એની સાથે કોલોબરેશનમાં એક ટ્રેનિંગ પ્રોગ્રામનું આયોજન યુનિટમાં કર્યું છે જે ટ્રેનિંગનું મુખ્ય હેતુ છે કે જ્યારે બી ડિઝાસ્ટર થાય છે એ ડિઝાસ્ટરના ટાઈમમાં ડિસેબલ્ડ પર્સન હોય એટલે વિકલાંગ વ્યક્તિ હોય એ લોકોને આપણે કઈ રીતે હેન્ડલ કરવા એમની સાથે કઈ કઈ રીતેનું વ્યવહાર કરવું અને એમને રેસ્ક્યુ વર્ક માટે કઈ રીતેની ટેકનિક યુઝ કરવી એના માટે એક ખાસ ટ્રેનિંગ એક દિવસની ટ્રેનિંગનું આયોજન કચ્છ યુનિટમાં સિવિલ ડિફેન્સ યુનિટમાં કરવામાં આવેલ છે એ ટ્રેનિંગની અંદર ઘણા બધા સિવિલ ડિફેન્સના વોલન્ટિયર્સ છે સાથે સાથે નવચેતના ફાઉન્ડેશનના ઘણા બધા એવા ડિસેબલ્ડ પર્સન્સ છે જેમણે આ ટ્રેનિંગમાં ભાગ લીધો છે અને આ ટ્રેનિંગની અંદર અમે લોકો જીઆઈડીએમની મદદથી ડિસેબલ્ડ પર્સન જે છે એની માહિતી આપીએ છીએ કે ભાઈ એ લોકોને કઈ રીતે ટ્રીટમેન્ટ કરવું જોઈએ એ લોકોને કઈ રીતે હેન્ડલ કરવા જોઈએ એમને કઈ રીતે વ્યવહાર એ લોકોને કઈ રીતે એનું વ્યવહાર કરવું જોઈએ અને એટ ધ ટાઈમ ઓફ ડિઝાસ્ટર ए ए ये ये लोगों ने कई रीते रेस्क्यू एना विषय वीसे, एना विषय की खास तालीम हमें कच्छ जिला यूनिविटी अंदर आज जे आई डी एम एसोसिएशन थी आयोजन करें मेरा नाम डॉक्टर संदीप पांडे है मैं गुजरात इंस्टीट्यूट ऑफ डिजास्टर मैनेजमेंट में एसोसिएट प्रोफेसर के तरीके काम करता हूँ आज के यहाँ तालीम का मुख्य बिंदु है डिसेबिलिटी इंक्लूसिव डिजास्टर रिस्क मैनेजमेंट इस तालीम में जो व्यक्ति सिविल डिफेंस के वॉल्टियर्स हो गए केयर गिवर्स हो गए और एन के लोग जो हैं वो जब कभी भी सहायता देने जाते हैं तो उनको इतनी समझ होनी चाहिए कि कोई भी डिसेबल पर्सन है डिफरेंटली एबल पर्सन है या फिर एल्डरलीज़ है लेक्टेटिंग वुमेन हैं उनकी आवश्यकताएं क्या हैं उनको जो सहायता देने जा रहे हैं किस तरह की कि सहायता की ज़रूरत है और उनके स्पेशल नीड को ध्यान में रखते हुए इस बात की ज़्यादा ध्यान रखनी है कि वो मिसहैंडल ना हो और उनको कोई उस की भी रेस्क्यू रिस, एक्टिविटीज से कोई जोखम ना आए इस बात की विशेष चर्चा की जा रही है विशेष रूप से डिज़ास्टर मैनेजमेंट की चर्चा की गई कि हज़ार क्या है वलनरेबिलिटीज़ क्या हैं डिसबिलिटी की वल्नरेबिलिटीज़ क्या हैं और कैपेसिटी का लैब्स क्या है इस बारे में विशेष चर्चा गुजरात इंस्टीट्यूट ऑफ डिजास्टर मैनेजमेंट ने की और एक्सपर्ट डिसेबिलिटी के रूप में लोकल एन के एक भाई आए हैं जिन्होंने वो खुद भी विजुअली इम्पेयर्ड हैं और उन्होंने जो आवश्यक आवश्यकताएं आवश्यक हैं हैंडलिंग हैं की उन बातों की जानकारी दी साथ में सिविल डिफेंस में जो रेस्क्यू ऑपरेशन होते रिस्क्यू के जो एक स्पेशल स्टैंडर्ड ऑपरेशन है और प्रोसीजर है उस प्रोसीजर को फॉलो करने के समय में क्या क्या जीनी जीनी बाबतों ध्यान रखनी चाहिए उनकी जानकारी सिविल डिफेंस के ए शेख साहब ने और उनके टीम ने दी और मैं पूरी टीम का धन्यवाद ज्ञापित करता हूं अपने डायरेक्टर जनरल डॉक्टर राजीव कुमार गुप्ता श्री निशर्ग दवे साहब का मैं आभार व्यक्त करता हूं उन्होंने इस ट्रेनिंग के लिए आदेश दिया और हम लोगों को इसको पूरा करने के लिए फाइनेंशियल मदद दी साथ में पूरे सिविल डिफेंस के वॉल्टियर्स कोआर्डिनेटर्स और कंट्रोलर का मैं धन्यवाद ज्ञापित करता हूँ उन्होंने इस पूरे व्यवस्थापन को अंजाम दिया और पूरी व्यवस्था की धन्यवाद नमस्कार इस कार्यक्रम में लगभग लगभग सेवेंटी पार्टिसिपेंट्स हैं जो कि रजिस्टर्ड हैं और फिजिकली उपलब्ध हैं यहाँ जो कि इस कार्यक्रम में भाग ले रहे हैं उनमें से बहुत सारे भाई बहन ऐसे हैं जो कि खुद भी डिफरेंटली एबल हैं और अलग अलग स्पेशल नीड के हैं और जो सेशन डिलीवर किया जा रहा है वो भी स्पेशल नीड के ही भाई से डिलीवर किया जा रहा है ताकि विषय की मरममता बनी रहे और उन विशेष आवश्यक आवश्यकताओं को ध्यान में लाया जा सके